ना दबाओ गा, ना दबाओ, कुछो कर ला। ना दबा तो जान तो कहां चला करे जो पर लगते ना तो तुम लोग पढ़। अरे के काहे नहीं बजी ए दीदी, धारिया तो तनी जोन ढाला के धारा तो दीदी, धारा दीदी, धारा दीदी, कोई ना जोन ढाना बोल, ऐठ दियो, बोल ऐठ दियो, ऐठ दियो, बोल ना, बोल बोल ना, कर दियो हाथवा जोन ढाना। छोड़ पैसा, छोड़ पैसा लेके भाग गई। हां देखा को हमर पैसा ले जा लगी, हमरा से पूछ ले तोरा से मांगलू तो देले, ते ऐसे लेके भागल ले चल जाओ। कमा के देले है जोन ढाना से लेके भागल जाई थे। हां ते कमा के दल को गए, तोर बापा तो दूसरा गए कि हमें कमा के दलियो। हम काहे ना से जमा करे थे 10-10 रुपए 20-20 रुपए करके 500 रुपए जमा कर लिए और ये जोन ढाना लेके भागल जाई थे। हां त हमरे पैसा ना होगा तब अपन लेके जाई चलिए। तोर पैसा तो बापा लालनवा के लगा हो लागवल हा, से लेके भागल जाई थले। और काहे लगे दोनों को ऐसे कहले हंगे? बतावा तो दीदी, एक अगर रुपया हम जोड़ जाड़ के रख ले घर में 500 रुपया, ई कोढ़िया जोन ढाना लेके भागल जाई थले बिना हमरा से पूछले। राम राम भतार के ई लक्षण रहता। देखे था ना दीदी, देखे से कहू छी मर पीढ़ो से उठा के मरना लगे ना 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 धरे तो दीदी पैसा तू लेके भाग उठ ना दी हमरा भातरे नहीं। देखते में लगे तीजा से दे तोर भातरे हम चोर चाहेंगे के लेके भाग लेबू पैसा बा। अच्छा ठीक है रख ई जुवन ठाना के लगे आगे भाई आगे आगे बाप रे बाप रे बाप आगे भाई आगे आगे जो हमर पीढ़वा लेके चल गेलै, पीढ़वा ना दे त पैसवा ना देबी जो। लेकिन हां ये खानियो गांव में मर्द में हारू 4 बजे भोरवे से दम कोहराम मचैले रहा है, जैसे लगा ना है कि दोनों कोई भाई बहन जैसे दौड़ा दौड़िया मारा पीटी करित रहा है। ससुरो ससुया तो दोनों कोई ऐसने हले खेला कर तक बेटवा पुतोहिया चिकन निकलतै कि ऐसने निकलतै। अरे बाप रे बाप, मैया गे मैया, ला दीदी पीढ़ा ला जुअन ढाना हफा के तो धार देलक, हफा के धार देलक त माथा पर एक पीढ़ा हमहू देये देली, फूटलक ना होवे ना त माथा पर टेटन तो जरूरे हो गेलक होवे। आएंगे ललटेनमा बाहू भातरा के दम निछोहे घावे माथवा पर पीढ़वा से मार देलही तोरा तनको ना मोह लगा होगे, कहीं बरेन हमरे जुमरेज कर गेलौ ना पगला उगला के रह गेलौ ना त रह जमे ऐसे ही। ठीक है दीदी पगला जती त पेरती ना ना, कम से कम हम शांति से तो रहम ना, बिन भतार के हम रह लेम लेकिन ऐसन भतार भाल ना। हां त काहे लगी बियाह कर ले हल जब भतारे मंजूर ना हलौ त। अरे छोड़ा ना ई सब दीदी, तूहू कौची तीर के तार बनाए ले हा, लावा पैसवा दा त पीढ़वा दे। त पीढ़वा पर बैठले नहीं वा दीदी कि पीढ़वा ले ले जाई थी वा। त तोर पैसवा हमहू रख लइए नहीं हो कि खइले जाई थी यो। लावा लावा ना पैसवा दीदी दादा रुक दे। सब तो भिंगा के धार देला दीदी। है त पसेनवा से भीग गेलौगे रखे ना ना चलतई सुखावे पड़त आउ कुची। ताई दीदी कही थी कि कल गंगा स्नान है तो जाई था नहाए। हां त जाबे ना गे। के बजे जब हूं तो दीदी? देख हमर भतार पुजारी हौ, उ 3 बजे भोरे में निकलतौ कमंडल लेके त हमहू साथे निकल जबौ। तू हमरा जोरे चली है दीदी, मर्दानवा तोर पुजारी है या तू तो उनखरा के ले जाए दी। हां अगे पुजारी उ खाली नाम के है गे, साथे उ मेहारू खोज है जाएला। ठीक हवा दीदी जाए हियो, ऐसे साथे चलता ना हाल त तनी अच्छा लगता खलाऊ का। अच्छा जो ना भाई मर्दानवा से पूछ के आ कहतौ त फिर साथे चलबू आऊ का। ठीक हवा बताइए जरूर। ठीक हव कहबू जो। हर साल गंगा स्नान करे हम जा हली, 3 साल हमर भागे में न है गंगा स्नान करे के, काहे कि हमर मर्दाना खटिया पर बीमार पड़ल है, हम गंगा स्नान करे जाम तो भल कोई कहत हमरा, यही सोच के ना जवाई। पति परमेश्वर होवे है, पति हमर बीमार पड़ल उनका ना पहले देखो गंगा स्नान कोई जरूरी है। इका धानो सब पक गेले कटवावे लागी है, ओकरे चलते चूल्हा पहले ही तैयार करके रख देती कि चरछीवा के उसने लागी होत। सब हम अकेले कैसे कैसे करवाई, ओने धान पकले धान कटवावे ला है, ओने बुढ़वा बीमार पड़ रहे ओकरा देखे लागी है, एने चूल्हा चक्की पारे लागी, अकेले हम कौन कौन काम करी। एगो पुतो हमारे से एको बातें न सदर सुनै थे तो हम अकेले कौची कौची करिए। हमनी बुढ़वा बुढ़िया के तो 4 दिन के अब जिंदगी ये है, अरे जब तक जिंदा रहबो तब तक करबे करबो, छोड़ दे भाई। एगो बेटे हमर 9 महीना कोख में रखली तैयो मेहारिये के बात माना है। बतावा तो पहले मैया के पहले मेहरारुआ लो छावड़ा समाज में आवे हमरा। प्रणाम ब्लॉक रे भौजी। खुश रह काजी मिथिलेश, बैठा। चोला पड़ाई छै? हाँ बाबू चेलवा पार दे, धानवा सब पाक गेल है। बूढ़ा के ओने तबियत खराब हो, का करी अकेले करे थी वा। नहीं भौजी पुतोहिया ई सब ना करो। पुतोहिया करते है तो हमरा करे पड़ते है मिथिलेश। ना जाने था कि आजकल के जमाने में कैसन बेटी पुतोह ढुकत है, ढुकता ही अलग हो जात है। ये तो बात सही कही था बोलक रे भौजी। हमरो को बड़की पुतोह हवा से हमर बड़का बेटा के लेके सब दिन नहीं रही हवा। जब से ब्याह हो जब से हुमे रहता ही हवा। मत कहा बाबू, घर घर देखा एके लेखा हवा। आई भौजी तब बिहान गंगा स्नान करे चलम हो। का कहबा मिथिलेश, गंगे स्नान के दिन डॉक्टर साहब अपेंडिक्स के ऑपरेशन करे के डेट दे देलथिन है। वही अपेंडिक्सवा के ऑपरेशन में करवावे जाबो, हमरा गंगा स्नान करे जाए में बनता हुआ मिथिलेश। हाँ तो बात सही कही था, पहले आदमी घर में देखते कि पहले आदमी मेला देखते। ठीक है भौजी तो हम चला ही हो। ठीक है मिथिलेश जा। ई बूढ़वा के देखा ही ना त एड़ी के लहर हमर कपारे चढ़ जा है। काहे लगी जिंदा है ढौरा मरल नहीं जाए, पेड़ के धैले है, आधा जिंदा रह के आधा मार के सब परिवार वे के। अरे बाप रे बाप, अरे पुतोहिया तने एक लोटा पानी ला मैया, बड़े कस के प्यास लगल है गे। तोर हाथ ना हवा जाके ना ले गई हवा। अगर ना बने थे गे, बनवे करते हल त तोरा हम कहती है। तोरा से ना बनी थवा त हमरो से ना बनता बा, हमहू काम करी थी हम अपन। अगर ना दे में त मर जाम प्यासे गे। त जी था त कौन मर पहाड़ में ढाही मार ले चली था, मर जा। अगर तू ना दे में पनिया त बुलकनी के तनी बोला देने गे, कम से कम पनिया ला के पियावत न गे। हमरे से का के जाहत हूं, उनका न गेल खुनो ना गेल खुन, जाके खोजा गाल तोतर लगावी थे हमरा भी के पियास लगल है। हां बढ़िया में सब परिवार, परला में कोई न। ये हालत में पानी ना पियावी थे ई पुतो त कैसन में हमरा ई देखत। देख के छमकै थे, छमकै के देखा नहीं के कौन साथ दे हो तोरा। कैसन में आ जाबे मियाज तो इसने हो गए बोलखनी जैसन पहले हल। तनी पानी पिया देगे, प्यासे एकदम छछनै थी हम। आई जी त पुतोहिया हलवा त पुतोहिया से ना मांगल जालवा। अरे 10 बार मांगल है कि तनी पानी दे दे मैया प्यास लग रहे, न दिल का ऊपर से हमरे 10 बार सुना के चल गेलौ। अच्छा क्षमा के जाय थली एने से हम वहां टेढ़ के जाय थली हमरा देखै से। त तूहू पनिया दे में कि तूहू जा बैठले रह में दे ही बजी। उ आवे आ जावे आवे आज मुहमा ओकरा नोच ले कद ओकरा से एक लोटा पानी न दिया से खाली ठासे ला उंगल रे ला। ला गिलास पकड़ का कर जी इतनी घड़ी के बेटा पुतो के कर सदर सुनई थे। का करवा हो जी जैसन करे था तन जैसन अपने पैतन अपने दीवा ना ना देवा। हे भगवान ऐसन पुतो हमर दुश्मनों के न दीहा। ले गिल सारा कोने आएंगे ससुरा के एक लोटा पानी दे थे तो खिया दे थे के। हम कहे लगी खिया जेबे उन खाना नहीं हाथ ना ले ले खलाई जे हमरा से मांगे खलखुन। देखा तो कैसे बोला है, तू ना जानते कि बुढ़वा के तबीयत खराब है गे हैं अपने से कैसे पानी ले लेती। त ना ले तू त जूदा में दीदा कैसा अलगे करिए दल खुदा अपन ढारा अपन पिया। हां त हम मरबो त हमर भोज भात तू मत करी है। तोरा भोज भात कर लगी हमरा कोई शौक ना लागल है आउ हमर पैसा बचे। अरे जो आ बोले थे बोले में तोरा लाज शर्म ना लगोगे हैं। तू का लग रहा कह जा जी जब तक बुलकनी जिंदा रह तो तब तक हम ना तोरा छोड़बो। तू मरे मरे काला कहित रहा है नसीबा में रहते ही वही में होता है। ए तुरंत ना लोट ढारे लगला था पिपनी पर लोट रहा है। ए दिन आ देखेला जियले आई सा। परलो वाला में न कोई देगा। हाँ मैया। अगर मैया जो रोज रोज घरवा में नाक बजावा है रोवा ना है तो हमरा एको ठो ठीक ना लगाओ। कौची सुनावाई वो घरवा के कि बेटा पुतोह है बड़ी हमरा दुख देत है। हां कौची लो बजे के मर गेलो बाजे। हां आस पे पिया रहता कैसे अनखाना ऐसे छोड़ा बोले अरे बाप के मारे ला मना दे रे। हां त काहेला रोई है मरबे ने करू ता। अरे छोड़ा हमर गलती रे बाजी में हरुआ से एक लोटा पानी बगला तो से ना चल गए रे। अरे चुप रह होने के काला छलू सब जाते नहीं है। हैं खाली हमर में हरुआ के दोस्त देत रहता। हाय या ये हम मैया। अगर चुप रहना के ना फिर देखा मोरो पे लगबो। तू ना रोया जे तोर तबीयत खराब हो ना रोया तो चुप रहना था। अजी सुनाई धार ओके कही थी बना हाँ। कि कल गंगा स्नान है तो वही जाए लगी सोची थी पटना गंगा स्नान करे लगी जी। तो तू पटना जमी गए? जी हाँ जी पटना जाए लगी सोची थी आई तो दीदी हाथू ना हाँ। तो उन खरे कहले हली कि चलिए दीदी साथे जाके पूछ ले ही अगर चलथिन तो ठीक है ना चलथिन तो फिर मैया के फोन करके और मैया भौजैया दोनों के बुला ले भाई और साथे जब छतर घूमे। हाँ तो ठीक है तो जो पूछ लेगा ठीक है तो घर ही रही कहूँ जी हाँ ना ठीक है जो अब पूछ के जल्दी आई है ठीक है। इका गोबर गोइठा करित करी सड़िया में तो चीती पर जा है छुटबो कर है कान लेम्बो मारे पड़ते की का। दीदी दीदी घरे है। हां आगे ने कलवा पर गए साड़ी खींची थी आओ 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 ये कलवा पर नहीं आओ बैठ ऐसे टेबल लेके बैठ कपड़ा खींची था दीदी। हां गे साड़िया धोए में लगल हियो। तो का हूं दीदी कल लगी का प्लान कर ला हूँ पूछला हूँ कौची करिए ये मर्दानवा से पूछ ली तो नुकुर छुकुर तो करी थी जोंढा तो ना चल बहु दीदी पटना गंगा स्नान करे। कौची कहियो एक मनवा करतो हो जाए के एक मनवा नहीं करी तो जाए के। हाँ तो कंफर्म कहा ना दीदी तो कौची तू मन बदल बदल के कही था हाँ ना के जवाब देबा ना। एक अब चलबू तोरे जोरे के जे होते से देखल जाते। तो हमरा जोरे जाइबू दीदी तो मर्दानवा ना ना खिसियाथुन है खिसियाती कौची के रतिया में ना मना लेबी मर्दानवा के। हाँ तो ठीक है मना ली हाँ काहे से कि तोरे पर अब भरोसा करी थी हम पक्का ना दीदी। अरे हाँ ता दम पक्का था अब जब मन बनाए ले लिए तो चलबू साथ ही। हाँ तब ठीक हवा। अब आएंगे ललटेनवा बहू। हाँ दीदी ससुरा के तबीयत ना का तो खराब है लोगे। हाँ तबीयत तो खराब है ये है तो ठीक हथुन ससुरा अब कहाँ ठीक है दीदी बुढ़ाउरा। आएंगे ससुरा के तोर तबीयत खराब है आ तू गंगा स्नान करे जब ही पटना गे जाबे ना दीदी जाबे करबे बुढ़ाउरा जिए चाहे मारे दिल में शौक श्रद्धा है तो जाबे करबे। ठीक है हम तो चलिए हमू चलबू साथे। ठीक है दीदी बात रह गेलो पक्का 5 बजे भोर ही उठ के तैयार वार होके हमरा यहाँ जी हाँ वैसे दोनों कोई चले के। अच्छा ठीक है जो ना हम 3 बजे भोरे ने उठ के हम निमकी उमकी ठेकुआ उकुआ छान लेम अपन आ चलबू तैयार होके 5 बजे तोरा दी। ठीक है तो दीदी ठीक है जो जाई थी। अगर चलबा ही बुलकनी कि हियां लेट करबा ही 5 बज गए गया जा लागे हौ 10 बजता और 10 बजे के टाइम दिलहोगे नंबर लगा तो तना ऑपरेशन करतोगे। चला ना जी चला सब लेंदारवा उंदारवा ले थल सब फेंटे बिछावे ला ले सलवा ही रख ले देहिया पर रखला होते। अरे बाप रे बाप आज कुछ ठीक लागई था जी ना के दिन पर दिन दर्दिया बढ़ा जाई था। ठीक अकेले जाई थी हॉस्पिटलवा में जी पढ़ल लिखल हम है नहीं है बेटो पुतहिया न साथ दे हम कैसे कैसे करबै त कल चलेला ऐसे कहली यही तो ना है जी इतने टेढ़िया के बोलबे करे से कहे के मन कर है त एक बार पूछ लेही ना न बाद में कहतौ कि हमरा कहला हाल। आई जी अब डॉक्टरवा कहलकावा हल कि 20,000 रुपया लेके आई है तो ऑपरेशन होतवा। तो 18,000 है, 500 गाड़ी भाड़ा रख ले तो 1500 कमैत है जी। अगे तब पूछ ले ना गे कि चल में आप पैसो मांग ले हैं। अच्छा बोला भाई भैया अगे ललटेनवा बाबू, अगे ना सुनी थे ललटेनवा बाबू। कौची कही था बोला? अगे बैठे ना बैठना गे। अरे हमरा फिर बैठे के टाइम नहीं है, जा लगी हम पटना ता ओकरे तैयारी करी थी। आगे बैठे ना गे, हम तोरा जाला माना करी थी। आओ बोला। आगे कही नहीं होगे बाजी के अपेंडिक्सवा के ऑपरेशनवा करे लगी गया जाए थी गे। आगे कही था लिए कि वहाँ पढ़ा लिखल के खोज रहा है के तनी चलते हाल। ई देखैन खारा डरामा, हम जाई पटना गंगा स्नान करे त ई कही था कि चल गया ऑपरेशन करा। तू चल ही ना गे, अगर ना बुझाए एक रातो रात ना गे। ना बुझाए त हम का करियो, हम ना जाब कहूं। त तू पुतोह ना हमर है गे। पुतोह ही त कहू छी, पहले गंगा स्नान करे ना जाओ, पहले तोरा ऑपरेशन करावे हम जाओ। बोले में तनको एखनी के लाज शरम लगा है यार, जाई थी धर्म करे त कहा दिन के पहले चल ऑपरेशन करावे हमरा, अपने धर्म करम बिगाड़ ले चलू एखनी के चलते। ठीक है मैया मत जा, हम जुड़ा गेली। कहित ना लियो मैया कि 2000 रुपया हवा ऑपरेशन में बाजी के घाटई था। 2000 है ये है दे दियो, कहा ना तो दे दियो। ना जम गंगा स्नान करे, ये सब तो भगवानों से तनको डर है ही। ठीक हो मैया, जा तू गंगा स्नान करे। जाम ना तक ना जाम, तोहनी के चलते भगवानों के छोड़ देव, तोहनी के तो भगवान से ना डरवा, हमरो ना डरिया। कौची वाले ये कि तोहनी यात्रा पर हाला करे में लगल है। देखी था दीदी, जा लगी कही थी गंगा स्नान करे तो कही थी कि ना जो गंगा स्नान करे, चल पहले गया ऑपरेशन करवा दे हमरा। ए पुतो ऐसे तो ना बोली बा है, कहली बा कि इच्छा हवा त चल। अरे तोहनी के यही इच्छा हवा कि गंगा स्नान करे ना जो, चल हमनी जोरे। अगे पुतोया ऐसे हमनी तोरा बोले के लिए कहा लगे परबिया के दिन झूठो के इल्जाम लगावे थे। अब जाना हो दीदी 2000 रुपया में है, कहीं थी कि 2000 रुपया हम तो दे देना, देखलिए कि दे दिए ना जे गंगा स्नान करे, तू ही इंसाफ करहु ना। ए गे हम कौची इंसाफ करे जबोगे, तोहनी के घर के मेटर हो तुम काहे लगी बीच में बोले जाइयो। तोरा का हम बोले कही थी दीदी, जब बातिया रहे से कहला ना जाए वही कहे थियो। ए गे चल में गे कि हम जाइयो ना दीदी, चलबी की एखनी जरा का हम ऑपरेशन करावे जाई छी, इतना हमरा टाइम है। आवा ना दीदी घर में आवा। चल आओ का हमनी जी भाईवा के फोन में कर के ओकरे बोला लेबै, कहबे कि 2000 रुपया ले रही है बाबू, और 2-4 दिन ओकरे कहबे कि रह। चल चल आओ का चल, बुढ़ारी में तो दुख लिख ले। चल हे भगवान, मोटरी बांध के दुख दे देला हमरा। का कर जे लिखल है वही न होत बची। चल गेले तोहनी के का लगलो कि हम तोहनी जोरे चल जबाव, हमरा सीधा समझ ले है, हम जब गंगा स्नान करे की। हाँ। हे भगवान इतना दर्द करे थो। हे भगवान, हे भगवान का जमाना आ गेल, कोई के बेटा पुतोह ना लगावे थे घड़ी। चला दीदी चला। मर्दानवा ना काजा तो गे। देखी कोढ़िया जुआन ढाहना घरे में रह गेले। अरे चलवा जी। अरे अरे तापते नहीं गए, अंगवा पेडवा पेनहुता चलो कि उघार चल जी होई पेना पेना। कितना मजा आती ना दीदी, पटना जाबे पूरा घूमबे फिरबे दान पुण्य सब करबे, कितना अच्छा लगतै। हां गे चल मही ता ना पहले हूं मां। अरे मैया रे मैया, अरे बाप रे बाप, ए बोलखनी मियां थक गेलो गे, तनी बैठे दे हमरा। चल ना जब भेरी आई जे गाड़ी अभी बैठबे हो जे धर ले, तनी से रुक ना हमरा आराम कर दे गे। निमन अरे बाप रे बाप, कैसन लगी था बा? अरे कैसन लगी था, दर्दिया बढ़े सब ना का तबीयत ठीक लगी था बाजी? हां ना लगी था बा ठीक। तबीयतवा तो हमर ठीक है लगते ना। हां गे मैया कोई साथे आइयो नहीं कुछ हो जे त हम का करबे अकेले बापा। हमर टांग के पहुंचाबो रखने। अजी हमहू तो थाकले ही बाजी। अजी चला चला ना जी, गाड़िया छूट जात बा, लेट हो जाता तो चला उठा। अरे उठे के तो आत्मा ना करत बोलकनी। का करबा जी, दुखवा बाटे के है जी, हमनी के दुखवे लिख ले आवा त का करबा। लेके आत्मा ना करत। अरे अरे बाप रे बाप, चला ना जी। अरे मैया रे मैया, का करबा जे लिखला ही हवा वही ना होतवा। अब एको डेग हमरा चले के मन ना करत बोलकनी। तो हमरो काबू ना ना हवा कि घर कहिया लेके पहुंचैबा जी। से बैठ रे, और डेग न उठी थोड़े बा, निमन से बैठे गिरिया। ऐसे गाया के 20 गो गाड़ी चला हल, आवाज हमरा जाए लगे थे एकदम सन्नाटा होले, एको गाड़ी ना आवी थे। ज्यादा तो तोर दरदिया के हमरा टेंशन होई थे जी, आज ऑपरेशन मा के डेट है और लेट होई थे। तो लेट होई थे सौखे के बोलकनी, अब गाड़िया ना आवी थी तो का करबही। देखा ये जी एक आधो गाड़िया मिल ही जतई। एगो आदमी तो आवी थे जी। पूछ ना के गया के गाड़ी के बजे है। ए बाबू एना मत बैठा ना। आई बाबू गाया के गाड़ी के बजे मिलता है, गाड़िया एको ना ले अभी। आज गाया के गाड़ी ना हवा चली चाची। हाँ गाया के गाड़ी ना चलाई आज, ना हवा चले। काहे बाबू? आज गया रोड में चापा पड़ गेलो है, ओकरे लेके आज गाड़ी बंद हवा। ऐसन बात है बाबू? हाँ चाची ठीक हवा तो चल ही हम। ठीक है बाबू जा। अब का करमाहू जी, गाया के गाड़ी हवा बंद तो कैसे जाम हॉस्पिटल बा। तो का करबही, चल उठ के घर। दिक्कत रहो तो बता जी। अब जे होते से सब भगवान भरोसे, अब छोड़ दे। चल आपका जे नसीबा में भगवान लिख लेती वही ना होता है। चलो उठा उठा चलो के भगवान दुखवा हारा कैसे लगा, कभी कभी हमरा लगा दे दो राम दिया दो राम देने वाला सीताराम, दे दो राम दिया दो राम देने वाला सीताराम। बाप रे बाप कितना भीड़ है ना दीदी, लेकिन बड़ी मजा आलै। दीदी हम तो लैया खाली हले, बड़ी अच्छा लगत हले, तू खैले हलू? तो लैया कितना बेस लागित हले इतना। हट लैया खैले से हमर मुंह छिला गेला। तोरा जुआन ढारा तोरा कुछ खाए आवा हाव, तू तो आलूओ खाए से काहे के हमर जीभे कट गेला। चला तर हो गेल के चल ना ता। गंगा स्नान कैली और दान पुण्य करबे ना करली त कौची धर्म कमैली। जबानी था बाबा से देई थियो। ला दिला तू एगो डाल दो। गलाव न गेल ना बहू, हमहू दे दे हियै। तोरा जून पैसे न हवती थी। अगे हमरा फिर भांजल ना है गे, सपन सौआ है देना। तो दे दिहा त ला। चल ना घरे दे देबो। ला बाबा जे बनी था हमहू देई थियो। चला चल। ए मैया रुका रुका। हां बाबा बोला। ई दान करे से पुण्य न होत बा मैया। ई कौची बोली था बाबा, दान कैली तो पुण्य काहे न होता? तोरा पुण्य न होत मैया, तू सब कुछ कैला, गंगा नहला, दान कैला, लेकिन सास ससुर के तू न लगेला, ई चलते तोरा पुण्य न होतो। ए दीदी ई कैसे सब बातिया जान गेलथिन कि हम सास ससुर के ना लगावहिए? ए गे हमरा तो लगा हव ना कि ई अंतर्यामी हथुन गे। आई बाबा हम तो सब कुछ कैली, दानो पुण्य कैली, गंगो नहैली और धर्म वाला कामो कैली। गलत, बिल्कुल गलत। सबसे बड़ा धर्म ई ना है मैया कि घर में माए बाप सास ससुर बीमारी से पड़ल है और तू गेला है गंगा स्नान करे थे, कौन धर्म कैला जरा हमरा बतावा। आई बाबा हम सब के छोड़ के तीर्थ धाम गेली, एकरो से बड़ा कोई धर्म होवे है? फिर तू गलती बोली था मैया। कैसे बाबा? सुना ना तू कैसे गलती बोली था। बोला बाबा। माए बाप सास ससुर से बढ़ के कोई तीर्थ धाम न है मैया। कैसे बाबा? ये तोरा जन्म दिल थू उनका भगवान न माने था हूँ, और जौन लक्ष्मी पुतोह बना के घर में ढुकल थू उनको तो भगवान न मानित हूँ। ए गे बाबा सच कहित हथिन गे, हम समाज के लिए तोरा समाजे में नहीं आबित होगे। ए दीदी हमरो समाज में आ गेलै, लेकिन ई बाबा हाथिन के पूरा दिमाग में ना हमरा घुमा देलथिन। इतना बढ़िया से आज तक ला हमरा कोई ना समझलखिन हले। पूछी ना गे के हथिन से। अच्छा पूछा ही है। आई बाबा अपने के हथिन? हम मैया न जानबा त अच्छा होतो। ना बाबा बतावा ना कि तू के हा। वेशभूषा से न लोकित हवा मैया कि हम भिखारी ही। ना बाबा हमरा विश्वास ना होइत हवा कि तू भिखारी हा। इतना हमरा बारे में तू सब कुछ जान गेला, हमरा तो लगत हो कि तू आगम जानी हा। अब जे समझा मैया, देवी समझा, देवता समझा, चाहे भिखमंगा समझा। आगे आगे देवी देवता ई कह देलखुन कुछ ना कुछ जरूर हथुन। हाँ दीदी हमरो लागे हथिन। ना बाबा हमरा से गलती हो गई बाबा, गंगा नहाइली दान पुण्य कैली और पुण्य न कमैली तो काहे ला गंगा नहाइली। हम ई न कही थी कि भगवान के पूजा न कर, भगवान के भी पूजा कर, लेकिन माँ बाप सास ससुर के सेवा करते करते सब कुछ कर तब पुण्य मिलतो। हाँ बाबा करबे बाबा, हमरा से बहुत बड़ा गलती हो गई बाबा। तब गलती स्वीकार कर लेला पर सब माफ हो जा है। सुना, जेकर घर में माँ बाप सास ससुर हंसा हथ ना, उनके घर भगवान बसा हथ। ना बाबा तू ठीक कही था बाबा, अब से कोई गलती ना होती बाबा। जी चला घरे और रख के झोलवा चला गया बाजी के देखे। चल ठीक है बाबा जाई तू। आगे बेटा बापू तो यार तेरा जाऊ गाढ़ावा अगिरी गेला रे आई सावा। चुप रह चुप रह भैया, ठीक ना होथिन। अरे दुखावा पहाड़वा ससुरा पर आजा आ टूटिए गेलौ ललटे ना भैया, अब चुप रह ना, बाजी के ठीक करवा देबे के। चुप रह भैया, गया ना गेला हूं ना। काहे ना गेलू त मैया? गाड़िया न चले थले गया वाला के चापा पर गेले सब बंद होले। अजी सुन, तू जाके गाड़ी एगो रिजर्व करा लेके चला अभी बाजी के। ठीक हो, लेके आवे तू गाड़ी। हां जल्दी जा। चुप रह मैया, हमनी सब ही ना तोरा साथे लेके जाबी ना बाजी के गया। चला बाजी चला, उठा चल के ना गाड़ी रिजर्व करे उ लेके आता होती। सलवा वाला यही है, सलवा वाला। चल चला ना गाते गाते। बाप रे बाप।